Mitraya Namaha. Thank you for being in the Energy Circles. Welcome to Energy Circles, VSP 1080 channel. Thank you for being with me. Please subscribe if you haven't already. Please pass it on for the benefit of others. Vidya Vinayaka Stuti followed by Medha Mantra Sadhana for academic success and intellect. Vidya Vinayaka Stuti, Medha Mantra Sadhanam. Listen or chant before bedtime or early morning daily and see the vibrations. Thank you. Adityoham Ganesha Raksha. Vidya Vinayaka Stuti. Namami Devadevam Adipujya Vinayakam. Namami Devadevam Adipujya Vinayakam. Nityaya Satyaya Vidyajnana Pradayakam. Siddhi Buddhi Sametam Medha Vikasa Prerakam. Siddhi Buddhi Sametam Medha Vikasa Prerakam. Ajnana Dosha Nivarakaya Atindriyatvakarakam. Matru Pitru Seva Samfala Prabodhakaya Ganesham. Matru Pitru Seva Fala Prabodhakaya Ganesham. Brahma Rudra Suryaschaneka Shakti Pradam Ekadantam. Namami Deva Devam Adipujya Vinayakam. Nityaya Satyaya Vidyajnana Pradayakam. Medha Mantra Sadhanam for academic success and intellect. Listen or chant before bedtime or early morning daily. Medha Mantra Sadhanam of Vidya Vinayaka. Om Shreem Hreem Glaum Gam Vidya Vinayakaya Medha Pradayakaya Namaha. Om Shreem Hreem Glaum Gam Vidya Vinayakaya Medha Pradayakaya Namaha. Om Shreem Hreem Glaum Gam Vidya Vinayakaya Medha Pradayakaya Namaha. Om Shreem Hreem Glaum Gam Vidya Vinayakaya Medha Pradayakaya Namaha. Om Shreem Hreem Glaum Gam Vidya Vinayakaya Medha Pradayakaya Namaha. Om Shreem Hreem Glaum Gam Vidya Vinayakaya Medha Pradayakaya Namaha. Om Shreem Hreem Glaum Gam
विद्याविनायकाय मेधाप्रदायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं ग्लौं गं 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 विद्याविनायकाय मेधाप्रदायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं ग्लौं गं
विद्याविनायकाय मेधाप्रदायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं ग्लौं गं विद्याविनायकाय मेधाप्रदायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं ग्लौं गं विद्याविनायकाय मेधाप्रदायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं ग्लौं गं विद्याविनायकाय मेधाप्रदायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं ग्लौं गं विद्याविनायकाय मेधाप्रदायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं ग्लौं गं विद्याविनायकाय मेधाप्रदायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं ग्लौं गं विद्याविनायकाय मेधाप्रदायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं ग्लौं गं विद्याविनायकाय मेधाप्रदायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं ग्लौं गं विद्याविनायकाय मेधाप्रदायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं ग्लौं गं विद्याविनायकाय मेधाप्रदायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं ग्लौं गं विद्याविनायकाय मेधाप्रदायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं ग्लौं गं विद्याविनायकाय मेधाप्रदायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं ग्लौं गं विद्याविनायकाय मेधाप्रदायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं ग्लौं गं विद्याविनायकाय मेधाप्रदायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं ग्लौं गं विद्याविनायकाय मेधाप्रदायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं ग्लौं गं विद्याविनायकाय मेधाप्रदायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं ग्लौं गं विद्याविनायकाय मेधाप्रदायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं ग्लौं गं विद्याविनायकाय मेधाप्रदायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं ग्लौं गं
విద్యా వినాయకాయ మేధాప్రదాయకాయ నమః. ఓం శ్రీం హ్రీం గ్లౌం గం విద్యా వినాయకాయ మేధాప్రదాయకాయ నమః. ఓం శ్రీం హ్రీం గ్లౌం గం విద్యా వినాయకాయ మేధాప్రదాయకాయ నమః. ఓం శ్రీం హ్రీం గ్లౌం గం విద్యా వినాయకాయ మేధాప్రదాయకాయ నమః. ఓం శ్రీం హ్రీం గ్లౌం గం విద్యా వినాయకాయ మేధాప్రదాయకాయ నమః. ఓం శ్రీం హ్రీం గ్లౌం గం విద్యా వినాయకాయ మేధాప్రదాయకాయ నమః. ఓం శ్రీం హ్రీం గ్లౌం గం విద్యా వినాయకాయ మేధాప్రదాయకాయ నమః. ఓం శ్రీం హ్రీం గ్లౌం గం విద్యా వినాయకాయ మేధాప్రదాయకాయ నమః. ఓం శ్రీం హ్రీం గ్లౌం గం విద్యా వినాయకాయ మేధాప్రదాయకాయ నమః. ఓం శ్రీం హ్రీం గ్లౌం గం విద్యా వినాయకాయ మేధాప్రదాయకాయ నమః. ఓం శ్రీం హ్రీం గ్లౌం గం విద్యా వినాయకాయ మేధాప్రదాయకాయ నమః. ఓం శ్రీం హ్రీం గ్లౌం గం విద్యా వినాయకాయ మేధాప్రదాయకాయ నమః. ఓం శ్రీం హ్రీం గ్లౌం గం విద్యా వినాయకాయ మేధాప్రదాయకాయ నమః. ఓం శ్రీం హ్రీం గ్లౌం గం విద్యా వినాయకాయ మేధాప్రదాయకాయ నమః. ఓం శ్రీం హ్రీం గ్లౌం గం విద్యా వినాయకాయ మేధాప్రదాయకాయ నమః. ఓం శ్రీం హ్రీం గ్లౌం గం విద్యా వినాయకాయ మేధాప్రదాయకాయ నమః. ఓం శ్రీం హ్రీం గ్లౌం గం విద్యా వినాయకాయ మేధాప్రదాయకాయ నమః. ఓం శ్రీం హ్రీం గ్లౌం గం విద్యా వినాయకాయ మేధాప్రదాయకాయ నమః. ఓం శ్రీం హ్రీం గ్లౌం గం
विद्याविनायकाय मेधाप्रदायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं ग्लौं गं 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 विद्याविनायकाय मेधाप्रदायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं ग्लौं गं
विद्याविनायकाय मेधाप्रदायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं ग्लौं गं विद्याविनायकाय मेधाप्रदायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं ग्लौं गं विद्याविनायकाय मेधाप्रदायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं ग्लौं गं विद्याविनायकाय मेधाप्रदायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं ग्लौं गं विद्याविनायकाय मेधाप्रदायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं ग्लौं गं विद्याविनायकाय मेधाप्रदायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं ग्लौं गं विद्याविनायकाय मेधाप्रदायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं ग्लौं गं विद्याविनायकाय मेधाप्रदायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं ग्लौं गं विद्याविनायकाय मेधाप्रदायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं ग्लौं गं विद्याविनायकाय मेधाप्रदायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं ग्लौं गं विद्याविनायकाय मेधाप्रदायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं ग्लौं गं विद्याविनायकाय मेधाप्रदायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं ग्लौं गं विद्याविनायकाय मेधाप्रदायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं ग्लौं गं विद्याविनायकाय मेधाप्रदायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं ग्लौं गं विद्याविनायकाय मेधाप्रदायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं ग्लौं गं विद्याविनायकाय मेधाप्रदायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं ग्लौं गं विद्याविनायकाय मेधाप्रदायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं ग्लौं गं विद्याविनायकाय मेधाप्रदायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं ग्लौं गं
विद्याविनायकाय मेधाप्रदायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं ग्लौं गं विद्याविनायकाय मेधाप्रदायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं ग्लौं गं विद्याविनायकाय मेधाप्रदायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं ग्लौं गं विद्याविनायकाय मेधाप्रदायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं ग्लौं गं विद्याविनायकाय मेधाप्रदायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं ग्लौं गं विद्याविनायकाय मेधाप्रदायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं ग्लौं गं विद्याविनायकाय मेधाप्रदायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं ग्लौं गं विद्याविनायकाय मेधाप्रदायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं ग्लौं गं विद्याविनायकाय मेधाप्रदायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं ग्लौं गं विद्याविनायकाय मेधाप्रदायकाय नमः। ॐ श्रीं ह्रीं ग्लौं गं विद्याविनायकाय